पंजाब भर में स्मोक के ढेरे। लाहौर दुनिया में फिजाई आलूदगी की फहरिस्त में बदस्तूर पहले नंबर पर। एयर क्वालिटी इंडेक्स 424 रिकॉर्ड किया गया। स्मोक के बायस शहरी नजला, जुकाम और दीगर बीमारियों में मुब्तला होने लगे। आलूदगी वाले शहरों में भारत के शहर दिल्ली का दूसरा, जबकि चीन के शहर वुहान का तीसरा नंबर। पीटीआई ने 4 साल मुल्क से खिलवाड़ किया। महंगाई रुकने का नाम नहीं ले रही और आपके झूठ बढ़ते जा रहे हैं। अपोजिशन लीडर पंजाब असम्बली हमजा शहबाज की लाहौर में एहतसाब अदालत के बाहर मीडिया से गुफ्तगू। बोले, इमरान खान ने धरना देकर तमाशा लगाया और कौम का वक्त जाया किया। ईवीएम के हवाले से कहा, ईवीएम को दुनिया मुस्तरद कर चुकी। माहिरीन के मुताबिक ईवीएम शफाफियत में रुकावट है। कोरोना की चौथी लहर, मजीद 10 जिंदगियां निकल गई। 24 घंटों में 418 नए केसेस रिपोर्ट। एनसीओसी के मुताबिक मुल्क भर में मुस्बत केसेस की शरह 1.04% रिकॉर्ड की गई। और वेलकम करते हैं आपको दुनिया के दूसरे हिस्से में। अब हम आपको फ्लैग्स में सना हमायूं के साथ दिखाते हैं। आज वी हैव समथिंग सरप्राइजिंग फॉर यू। सस्टेनेबल आर्किटेक्ट के हवाले से एक तकरीब हुई है तालवी सफारत खाने में। वहाँ पर कुछ सना हमायूं ने उस तकरीब के हवाले से कुछ हमें बता रही है। तो देखते हैं आज का फ्लैग्स। अस्सलाम वालेकुम, दिस इज सना हुमायूं और फ्लैग्स के एक और एक्साइटिंग एपिसोड में आपको खुशामदीद कहती हूँ। आज मैं मौजूद हूँ सेरीना होटल में, जहाँ पर सजाया गया है इटालियन एम्बेसी की तरफ से एक खूबसूरत इवेंट। और यहाँ पर मौजूद है वर्ल्ड नोन आर्किटेक्ट प्रोफेसर मार्को, उनकी वाइफ सिल्विया, जो पाकिस्तान में सस्टेनेबल आर्किटेक्चर के हवाले से मेगा प्रोजेक्ट्स लेकर आए हैं। तो आपको रहना है मेरे साथ ये जानने के लिए कि वो इंटरेस्टिंग प्रोजेक्ट्स क्या हैं। In my opinion, architecture is not a business activity. Yes, produce money for the investors, but in my opinion, architecture is art. और मैं इस वक्त मौजूद हूँ इटालियन एम्बेसडर के साथ। जनाबे सफीर, इस खूबसूरत तकरीब को मुनक्कद करने और हमें इसमें मदऊ करने पर मैं आपकी शुक्रगुजार हूँ। Thank you. In fact, I thought it is important to बहुत शुक्रिया। मैं समझता हूँ कि इस दौरे जदीद में पाकिस्तान और इटली के दरमियान टैलेंट के तबादले की शदीद ज़रूरत है। इस चीज़ को मद्देनज़र रखते हुए मैंने इस टैलेंट की एक्सचेंज की शुरुआत फ़न तामीर से की है। मैं ये समझता हूँ कि फ़न तामीर दुनिया फ़न की मलिका है। आर्किटेक्ट लोगों की यादों में हमेशा महफूज रहता है और उन्हें मुस्तकबिल में दोबारा आने के लिए भी उकसाता है। योर एक्सीलेंसी, जनाबे सफीर, आपने तकरीब के बारे में तो बता दिया। अब मुझे ये बताएं कि पायदार फन तामीर के लिए पाकिस्तान और इटली किस तरह एक दूसरे के लिए मुआविन साबित हो सकते हैं। आर्किटेक्चर, इट्स अ सस्टेनेबल लैंडमार्क। I think there is a huge मैं ये समझता हूँ कि बाहमी इश्तराक के लिए अभी बहुत गुंजाइश बाकी है। पाकिस्तान में बहुत सारे बासलाहियत आर्किटेक्ट्स मौजूद हैं। हमें चाहिए कि हम दोनों ममालिक के दरमियान ऐसे लोगों के ज़्यादा से ज़्यादा तबादले को यकीनी बनाएं ताकि इटली और पाकिस्तान एक दूसरे को दरपेश चैलेंज से निमट सकें। जितना ज़्यादा हम इस इश्तराक को मजबूत रखेंगे, उतना ही हम अपने लोगों को बेहतर लाइफस्टाइल और बेहतर फ़न तामीर मुहैया कर सकते हैं। best possible buildings. बहुत शुक्रिया जनाबे सफीर, मुझे ये तकरीब बहुत अच्छी लगी। Thanks. I hope you enjoyed it. Yes, We will have more with music, with cinema. मैं उम्मीद करता हूँ कि ये तकरीब आपको पसंद आई होगी। हम अपनी इस काविश को जारी रखेंगे। इस तरह हम दोनों ममालिक के दरमियान सिनेमा, मौसीकी और खाने पीने के इश्तराक को प्रमोट करने के लिए आगाही मुहिम करते रहेंगे। हम पाकिस्तान के लोगों को इटली के बारे में बताते रहेंगे और मैं चाहता हूँ कि पाकिस्तान भी इसमें हमारा साथ दे। For the image of Pakistan in Italy. यकीनन इससे दोनों ममालिक के माबैन सकाफती ताल्लुकात को भी फरोग मिलेगा। Absolutely, I will work for it very I hard. appreciate your efforts. Thank you. Thank you. अभी मैं
موجود ہوں پروفیسر سلویا فیبی کے ساتھ who is a co-architect with his husband and a very beautiful lady wife. سب سے پہلے تو میں آپ کا شکر ادا کرنا چاہوں گی کہ آپ پاکستان تشریف لائے اور اس پائیدار فن تعمیر کے تصور کو بھی یہاں متعارف کروایا. سب سے پہلے مجھے یہ بتائیں کہ آپ پاکستان میں کون کون سے پروجیکٹس لے کر آ رہی ہیں؟ We work in different country in the world. ہم دنیا کے مختلف ممالک میں پروجیکٹس کر رہے ہیں. ہم جہاں بھی تعمیراتی کام کرتے ہیں سب سے پہلے ہم اس کے بارے میں ریسرچ کرتے ہیں اور یہ جاننے کی کوشش کرتے ہیں کہ وہاں کا روایتی کلچر اور ماحول کیسا ہے. میں نے جب یہاں کے لوگوں کو دیکھا تو مجھے اندازہ ہوا کہ یہاں کے لوگ بہت خوش اور مطمئن ہیں. آج تو ہم نے یہاں سیمینار کیا لیکن میں امید کرتی ہوں کہ آنے والے دنوں میں یہاں کے لوگوں کے ساتھ ہم مل کر کام بھی کریں گے. Become an opportunity to work here for this incredible country. Okay, Sylvia, tell me. میں چاہتی ہوں کہ آپ یہ بتائیں کہ پائیدار فن تعمیر کا تصور دنیا کے دیگر ممالک کے لیے کتنا ضروری ہے، کیونکہ میرے خیال سے صرف عمارتیں، گھر، روڈز بنانے کا مطلب تعمیر نہیں ہے، بلکہ ہمیں وہاں کے لوگوں کی ضروریات، ان کی ثقافت اور ان کے ماحول کا بھی خیال رکھنا پڑتا ہے. Home or a house, I feel like. Yes, one of the first things for the sustainability is to know the tradition. پائیدار فن تعمیر کے لیے وہاں کے ماحول، ثقافت اور روایات کو مد نظر رکھنا بہت ضروری اور بنیادی ہے. ہم اس کے لیے جدید ٹیکنالوجی کا استعمال بھی کر سکتے ہیں اور بہتر پلاننگ کے ذریعے بھی اس چیز کو یقینی بنایا جا سکتا ہے. لیکن میں سمجھتی ہوں کہ وہاں کے لوگوں کی لائف اور ان کی ثقافت کا خیال رکھنا نہایت ضروری ہے. New words. True that. Yes, yeah. So from an architectural point of view, you must have seen Islamabad. اسلام آباد بھی ایک گریک آرکیٹیکٹ نے ڈیزائن کیا تھا. ایک آرکیٹیکٹ ہونے کے ناطے یہ بتائیے کہ آپ کو اسلام آباد میں فن تعمیر کیسا لگا اور یہاں آپ کو کس چیز کی کمی محسوس The ہوئی؟ missing part. Okay, it's no easy question this because my analysis here is too much short. یہ بہت مشکل سوال ہے. ابھی تو مجھے یہاں تھوڑا ہی عرصہ ہوا ہے لیکن میں ایک پہلو پر نظر ڈالنا چاہوں گی اور وہ ہے ٹریفک. یہ ٹریفک سے آپ کو کسی بھی معاشرے کے لائف سٹائل کے بارے میں پتہ چلتا ہے. اسلام آباد کی ٹریفک دیکھ کر یہ اندازہ ہوتا ہے کہ یہاں کے لوگوں کا لائف سٹائل بہت اچھا ہے. میں کچھ عرصے پہلے برازیل کے شہر برازیلیا گئی تھی. وہاں فن تعمیر تو مجھے بہت پسند آیا لیکن اگر آپ وہاں گاڑی نہیں چلا سکتے تو وہاں رہنا ناممکن ہے. اس سے یہ ظاہر ہوتا ہے کہ وہاں کے لوگوں کا لائف سٹائل معیاری نہیں. ایک اچھے آرکیٹیکٹ کے لیے یہ بہت ضروری ہے کہ وہاں کے لوگوں کی بنیادی ضروریات کا خیال رکھے. صرف تعمیرات کافی نہیں، فن تعمیر کا خوبصورت ہونا بھی ضروری ہے. لیکن پائیدار فن تعمیر سے آپ خوبصورتی کے ساتھ ساتھ لوگوں کی زندگیاں بھی خوبصورت بنا رہے ہوتے ہیں. The study of the city, the urban planning is very important. So now I would like to know آپ نے as far پوری as you دنیا have میں worked کام so کیا ہے، much مجھے آپ in the اپنے world, کسی in ایسے the پروجیکٹ world, کے I would بارے like میں to know what بتائیں is the one جو آپ کے project لیے that has ابھی been تک یادگار close ہو to your اور heart, آپ نے you بہت feel like, محنت سے کیا I ہو. put myself into it. So it's difficult to choose between our different kids. It's یہ like میرے لیے بہت مشکل ہے. یہ اس طرح ہے کہ جیسے اپنے دو بچوں میں سے کسی ایک کا انتخاب کرنا. I prefer in my career. میرے لیے سب سے خاص پروجیکٹ یہ بلڈنگ ہے. یہ ایک پبلک بلڈنگ ہے. یہ مکمل طور پر پہاڑوں پر بنائی گئی ہے. یہ ہم نے وہ تمام SOPs فالو کرتے ہوئے بنائی جن کا میں نے ذکر کیا. لازمی نہیں کہ آپ اونچے اور لمبے مونومنٹ بنائیں. آپ چھوٹی اور ماحول دوست تعمیرات سے بھی لائف سٹائل بہتر بنا سکتے ہیں. And this is my preferred projects. Yes. Thank you very آپ much, کا Sylvia. بہت It was شکریہ. wonderful آپ سے talking بات to کر you کے اور and آپ کے knowing کام about کے بارے میں you and your جاننا work. میرے And I لیے welcome بہت you in معلوماتی Pakistan and رہا. I hope میں that we امید کرتی ہوں bring کہ more پائیدار فن opportunities تعمیر کا so that we تصور can work آپ پاکستان through میں and بھی لے کر bring this آئیں whole گے. idea into our I hope so. I hope it's very my. میری بھی یہ خواہش ہے کہ میں پاکستان میں دوبارہ کام کرنے کی غرض سے آؤں. I'm sure that I come back soon as possible. Thank you. very much. Thank you.